सिवान वो बहुत पुरान गीत बा। गीत के भाव बा कि पियावा सिवान से देखिए सब भाई लोग के होकारी से कहा सिवान जिला और हमने के भरत शर्मा चाचा जी के गीत गावल बा कि पियावा सिवान से और अन्हार भइले आई देवर तनी देहिया पर डाली दर जाई देवर तनी देहिया पर डाली दर जाई कि पियावा सिवान से। ये विजय भैया ये कमालू भैया अच्छा केकरा केकरा अच्छा लगा था बर्तनी सब कुछ थप्पड़ी बजा के आशीर्वाद दे दी चारों तरफ से। पियावा ए राजा जी हो कि पियावा सिवान से अब पियावा सिवान से अन्हार भइले आई देवर तनी देहिया पर डाली दर जाई देवर तनी देहिया पर डाली दर जाई। नौजवान भाई लोग ठीक लगा था ना भैया अभी सब लोग आई सबको ये और सब कलाकार लोग के सही आशीर्वाद दे माता बहन लोग के भी चरण स्पर्श बा। गीत के भाव बा कि कल हुए से सगरी बदनिया पिरात बा उठेला दर्द नहीं तनिको रात बा औरतिया कहतिया कि कालुए से सगरी चलिए अच्छा देखिए पुरस्कार भैया लोग तो से बाद में प्रणाम बा आशीर्वाद बस बनौले रही हर कलाकार पे। औरतिया कहतिया संजय जी के भी तरफ से पुरस्कार आई बा कि कालुए से सगरी है बदनिया फिरात बा और उठेला दर्द नहीं तनिको थिरात बा कि पियावा के इचिको ना कि पियावा के इचिको ना पियावा के इचिको ना आ कहियो बुझाई देवर तनी देहिया डाली दर जाई देवर तनी देहिया पर डाली दर जाई। पहले आज के जमाना में अमृत भैया नया नया नाम आ गई बा। पहले सोखा जब कुछ होत रहे तो सोखा से दिखावल जात रहे झैती करावल जात हो सोखा चाहे वो झके सोझा बोलाई दा
कैसन बीमारी है तनी झरवा अच्छा भाई लोग से पूछल चाहते नौजवान लोग बा लोग पहले के आदमी दवा खाना कहत रहे मेडिकल कहत रहे नया एगो नाम गइल बा केमिस्ट कहत ढेर लोग भुलाइल रहत का दुकान में कि सूट नहीं करेला कि सूट नहीं करेला आ सूट नहीं करियो अरे जी दबाई ते बरतनी देहिया आ डाली दर जाई ते बरतनी देहिया आ डाली दर जाई कि पिया सिवान से कि पिया सिवान से अनहर भइले आई ते बरतनी देहिया आ डाली दर जाई ते बरतनी देहिया आ डाली दर जाई ते बरतनी देहिया आ डाली दर जाई ते बरतनी देहिया डाली दर जाई। अगर अच्छा लगे तो ताली बजा के आशीर्वाद दे दो चारों तरफ से भैया लोग बहुत बहुत धन्यवाद भैया आई गीत।